दर्शक बंधु न्यूज लक्ष्मी 7 को आपण मानकु स्वागत करुछि मुलाबली आसंत जणिबा आज रिपोर्ट। गोरु पोचई 2 ट्रक जबत 2 गिरफ तेलकोई थाना अधीन 49 नंबर जातीय राजपथ जॉनसनपुर टोलगेट पाखरु तेलकोई पुलिस द्वारा 2टी बेआईन गोरु पोचई 16 चकिया ट्रक जबत करिछि और 2 जन को गिरफ करिछि पुलिस। तेलकोई पुलिस पेट्रोलिंग टीम आज भोरु जॉनसनपुर पाख टोल पाखरु गोरु पोचई ट्रक को जबत करथिला। ट्रक 2टी मध्य प्रदेश ठारू पश्चिम बंग को गोरु पोचई करि नेउथिले। प्रत्येक ट्रक रे 2 थाकरे गोरु को पोचई होइतिला। गोटे ट्रक रे प्राय 70 रु ऊर्ध्व गोरु पोचई होइतिला। 2टी गाड़ी रे अति अमानुषिक भावे बांधी छंदी प्राय 200 अधिक गोरु बोझी होई आस्तिला। 2टी ट्रक रु जणे ड्राइवर आउ जणे व्यक्ति को गिरफ्त करा जायतिला। गोरु मानकु बडबिल रे थिबा कोसला को पठा जायछि। केन्दुझर जिल्ला रु जुधिष्ठिर पात्रंक रिपोर्ट न्यूज लक्ष्मी 7। दर्शक बंधु जदि आपण मानकु आज रे वीडियोटी भलो लागि थाय वीडियोटी को लाइक कमेंट शेयर करी आम चैनल को सब्सक्राइब करी पाखर थिबा बेल घंटी बजाइबा को जमारी भी भूलिबेनी। एमिति देश दुनियार भलमंद खबर जानिबा पई आम सह जोड़ी होई रहंतु। आपण माने देखुछंती न्यूज लक्ष्मी 7 रहउची नमस्कार। पुणी देखाइबो आउ एक वीडियो माध्यम रे।